मेरे हिकड़ू ऐ गड़बड़ होई बलो, चंबे घाटिया चढ़दी जो। दोस्तो, गीत साढ़ा खास करियै चंबे दी घाटी दी गल्ल कीती जा, प्हाड़ी क्षेत्र ऐ, हिकड़ू ते गड़बड़ांदा हा उ'नें खास करियै औरतें दा, जेह्ड़े दो-दो द्रोगड़ां सिरै पर पानियै दा चुक्कियै ते केईं-केईं क्रोह पैंडे सफर करदियां हियां। अज्जकल आह्ले ते टुट्टियां गै दबानियां, पर भरने जोगा फिर बी नींदर निं खु'लदी। इक नार बैठी दी ऐ, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने, उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने। केह् नांऽ जी थुआढ़ा? मैं मोनिका शर्मा। मोनिका जी, हां जी। सच्च गल्ल ऐ ना, जेह्ड़ा हिकड़ू गड़बड़ांदा होंदा, जेह्ड़े दो-दो घड़े चुक्कियै पानी लैना जाना पौंदा हा खूहा पर? हां, एक्चुअली मैं ते कम्म नेईं कीते दा, लेकिन जेह्ड़े मेरी मदर हे, ओह् सनांदे हे, जेह्ड़े मतलब उ'नें आखने चक्कियां बी उ'नें करनियां, झाड़ू पोछे बी करने, कपड़े बी धोने, स्वैटर बी बुनने, फिर दूर कुतै नलके होंदे हे, कुतै नेईं होंदे हे, दूरा जाइयै पानी बी लेआना, पूरे टब्बरा दा 20-20, 22-22 लोक होंदे हे, रुट्टी बनानी ते वाकई लक्क टुट्टी जंदा हा। लक्क टुट्टी जंदा। हां, लक्क टुट्टी जंदा हा। एह्दे च कोई उं'दे लक्कै च फिर बी शक्ति ही, इन्ना कम्म करने दे बाद च टुटदा, पर सनांदी नेईं ही। अज्जकल उ'नें सिर्फ टूटी चा पानी भरना, टूटियें चा पानी भरना, सुच्च दबाना, अग्ग बालनी, फुलके पकाने होने बास्तै। फिर बी अज्ज जेह्ड़ी सवेरै औरत उठदी ऐ, सिर बज्झे दा होंदा। बिल्कुल ठीक आखदे ओ, क्योंकि सवेरे जिसलै मेरा बी 5:30 बजे अलार्म बजदा ऐ ते में आखनी आं, "हाय भगवान, इसी फोन गी तोड़ी ओड़ां।" हल्ली कि कुर्सी उप्पर जाइयै सिर्फ कम्म करना, पैन कन्नै लिखना। हून पोचें आह्ली बी लग्गी दी ऐ, भांडें आह्ली बी लग्गी दी, लेकिन ओह् शरीर च ना, तुस आखो पेशेंस बी निं उन्नी जिन्नी साढ़े मदर च होंदी ही जां साढ़े दादी होंदे हे, नानी होंदे हे, जो पेशेंस उं'दे च होंदी ही, पूरा परिवार उ'नें सारा कन्नै घसीटी लैना, लेकिन उफ निं करनी। इक चीज अस तुस पुच्छना चाह्न्ने आं भई, ओह् पराने लोक जेह्ड़े सादी रुट्टी खंदे, सादी रुट्टी। सादापन उं'दे च ऐ ही। बिल्कुल, पर सादा, मतलब, उसलै आखदे भई घरा बिच इंसान गी भुक्ख ऐ ही, पर खाने नेईं ही कुछ बी थ्होंदा। हां जी। अज्ज खाने गी बड़ा किश ऐ, पर भुक्ख नेईं लगदी। कम्म निं करना, भुक्ख कुत्थुआं लग्गनी? बिल्कुल, थुआढ़ी गल्ल बिल्कुल नार्मल स्हेई ऐ। मेरी मम्मी, में अपनी मम्मी ते दादी दी गल्ल करनी, ओह् आखदे, जिसलै मनुक्ख होंदे हे, 22 जने होंदे हे, अहें तिन्न-तिन्न, चार-चार बट्टियां रुट्टी बनांदे हे, भठोरू बनांदे हे, मक्की दी रुट्टियां जिसलै होंदियां हियां पकानियां। अज्जकल ते फुलके फटाफट बनाने, 2 मिंट च होई जंदे न। ते उसलै फुलके निं हा कोई खंदा, मक्की दी रुट्टियां होंदियां घर जां भठोरे बनदे हे। आखदे कोई दो-दो बट्टियां, त्रै-त्रै बट्टियां अस रुट्टी बनांदे हे ते कुसलै जिसलै टब्बर निपटाई लैना पूरा, ते कुसलै सब्जी होंदी गै निं ही, कुछ निं होंदा। असें जेह्ड़े धनिया पत्तर जेह्ड़े घर होंदे हे, ओह् मर्चां कन्नै कुट्टियै ते उ'नें खाई लैनियां। ते इन्नियां स्ट्रांग, फिर बी रौनक बी, जेह्ड़ा घर कोई मैह्मान आई जा, उसी बी बरताई लैना, सब कुछ करी लैना। असें अज्ज किश बी निं। होर आखदे हे भई उं'दे बिच खास करियै कम्म करने दे ते मादा होंदा गै। दूआ, कदें मत्थे पर त्रिबड़ी नेईं होंदी, कोई घर माह्नू आई जंदा, कोई रिश्तेदार आई जंदा, ते आपूं भाएं रुक्खी सुक्खी खंदे, पर उं'दे बास्तै चार सब्जियां त्यार करी लैंदे हे, इक दूए आंढी गुआंढी मंगियै। ओह् गै तुसें आखा दे कि जेह्ड़ा कोई आई जंदा हा ते बड़ा अच्छा welcome होंदा हा। ते अज्जकल केह् होंदा, साढ़े घर जि'यां कोई आया, अस आखने, "हाय, फोन बी निं कीता इ'नें आने कोला पैह्लें, हून केह् करचै?" मतलब इक नार्मल जेही गल्ल ऐ। ते पेशेंस बड़ी ही। इक चीज खास करियै, हून अस संचार ने बड़ी तरक्की कीती ऐ। हां जी। पैह्ले लोक केह् करदे हे भई, अगर छुट्टियां बच्चें गी पौनियां ते नानकै जाना, हां जी, हां जी। ओह् ते प्यार मुहब्बत ही, पूरे 2-2, 2.5-2.5 म्हीने नानकै रेही जाना बच्चें। अज्ज क्या बच्चा इक दिन कोई ननान घर लेइयै आई जा, ते जेह्ड़ी घरा दी भरजाई ऐ, ओह्दे मत्थे त्रिबड़ी पैह्लें बज्जी जंदी भई कोई मेरे सोफे गी कट्ट निं लाई जान, मेरे भांडे निं भन्नी। नेईं, बिल्कुल। हून में तुसें आखना चाह्न्नी कि मेरी अपनी तिन्न बुआं न, ते में सनानी आं कि जिसलै असें छुट्टियां होंदियां ही ना, जिसलै 2 म्हीने होंदे हे, ते साढ़े घर असें जि'यां होंदे हे ते 15 दिन असें नानके जाना जि'यां मम्मी कन्नै। फिर ओह्दे बाद मम्मी ने फटाफट समान ब'न्नना, "चलो, चलो, हून बुआ दे घर आने दा टाइम होई गेआ।" क्योंकि बुआ ने आना होंदा हा, दादा दादी होंदे हे घर, बुआ दे टब्बर आंदे हे, उ'नें पूरा म्हीना म्हीना रौह्ना, बच्चें कन्नै लेइयै आना। तो इन्नी खुशी दा म्हौल होंदा हा, जि'यां आखो तुस ननान भरजाई बी कम्म करा दे, सब उं'दा ओकेजन होंदा हा कि असें 15 दिन नानके कट्टने, लेकिन फटाफट असें बापस जाना क्योंकि बुआ ने घर आना।